नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवारच्या किन्नर ग्रामपंचायतीत नूतन अध्यक्षपदार मुन्ना कोठारकर 5व्या वेळा अध्यक्षपद. कारवार तालुक्याच्या किन्नर ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा अंजू गुरव हेमका गेल्या काही दिवसा पहिले अविश्वास ठराव मंजूर करून ग्रामपंचायतीचे 8 सदस्यापैकी 7 जणांन एकमतान अविश्वास संपन्न झालो. त्या अध्यक्ष जाग्यार आज 13 सप्टेंबराक निवडणूक आयोगाच्या संबंधित अधिकाऱ्यान किन्नर ग्रामपंचायतीत नूतन अध्यक्षपदासाठी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून 8 सदस्यापैकी 7 सदस्यां पंच सदस्य मुन्ना उर्फ सुरेंद्र कोठारकर हेमका अध्यक्षपदासाठी एकमतान सहमती दाखवली. मुन्ना हेमी एकट्यानंच अध्यक्षपदासाठी फॉर्म भरिले. तेमचे विरोध कोणीच लढणं जाऊन मुन्ना हेमगेली अविरोध निवड झाली. मुन्ना हेमका हेच पहिले किन्नर ग्रामपंचायतीचे 4 वेळा अध्यक्षपद मिळाला. या वेळा हे 5वेचे अध्यक्षपद. प्रत्येक ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकाला एकच उद्देश उरता की त्या गावची अभिवृद्धी जावची. जितली अभिवृद्धी जाता तितली गावच्या लोकांक कमीच दिसता. म्हण निवडिल्ल्या सदस्यान अध्यक्षपदाक व्यक्ती बदलून पळोवचो निर्णय घेलो. पण लोकांला आणि सदस्याला मर्जेप्रमाणे केले. पण सार्वजनिकाक घडेक जाय तसो अभिवृद्धीचो प्रतिसाद दिसून येयला उरतलो. त्या कारणान ज्या संबंधित सदस्यान ही प्रक्रिया चालीक लायली तेमीच अखेर ग्रामपंचायतीचे अध्यक्षा अंजू गुरव हेमका तेमचे विरुद्ध अविश्वास ठराव केलो. आणि आज अंगारकी संकष्टीच्या शुभमुहूर्तार मुन्ना कोठारकर हेमका देवालया आणि समस्त ग्रामपंचायत सदस्याला आणि गाववाल्याला आणि अभिमानाला आशीर्वादाच्या रूपान अध्यक्षस्थान मेळ्ळे असं मुन्नालो परिवार म्हणता. ते अभिवृद्धीच्या दिशेन तडीक व्हरचे मुन्नाक एक आव्हान असा. मन केल्यार काहीच नाही. कारण जे गेल्या नेतृत्वात हे साध्य झाला तेमगेलो सदांच राजकीयाचो प्रभाव मुन्नाक साथ असा. मूर्ती लहान पण कीर्ती महान याप्रमाणे कारवार राजकीयाच्या मळार अभिवृद्धीच्या दिशेन प्रगती केले चैत्रा चंद्रहास कोठारकर हे नाव अपरिचित असे ना. 2016 सालात जिल्हा पंचायत निवडणुकी वेळार चैत्रा कोठारकर हेमी चेंड्या भागातल्या निवडणूक लढवून आताची आमदार श्रीमती रुपाली नाईक हेमका हरवून विजयी जाऊन एक इतिहास घडयली. चैत्रा कोठारकर हेमगेल नेतृत्वात आज मुन्ना विजयी झाला असे ऐकू येता. चैत्रा हेमी जिल्हा पंचायतीचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष असतात. राजकीयाची प्रबळ नीती कशी हाताळू जाय हेतूत चैत्रा खूप अनुभवी असा. मुन्ना अध्यक्षपदार निवडतरीत किन्नरच्या देवळात पंच सदस्यासकट दर्शन गेले. घरा येऊन आपल्या जनदत्ती आईलो आशीर्वाद गेलो. भाव भावजय हेमका बी वंदन कर मित्रमंडळी बरोबर खुशी वाटून गेली. मुन्नाल्या अध्यक्षपदाची खबर कळता सगळेच अभिनंदनासाठी भेट घेऊ येऊ लागले. हे विशेष. लोकांक जे जाय आशिल्ले तेच लोकांना आज केले असे मुन्ना म्हणता. ह्या सगळ्याले एकच स्वप्न किन्नर ग्रामपंचायतीची अभिवृद्धी ती साक्षात उतरचे मुन्नाले काम. देव तेमका यश देऊ आणि किन्नर ग्रामपंचायतीत एक कारवारची नंबर 1 ग्रामपंचायत जाऊ हीच सार्वजनिकाली शुभेच्छा. हांव किन्नर ग्रामपंचायतीचो एक माजी अध्यक्ष हाली सदस्य सुरेंद्र कोठारकर जालो. सुरेंद्र कोठारकरान म्हाका कोण बी वळखनात. म्हागेलें नांव मुन्ना जाल्यार आज म्हाका एक्चुअली हांव प्रेसिडेंट जात आशिल्लो जाल्यार कांय की हेजेन प्रेसिडेंट जावंक पावलो ना. आनी हांवें बी इंट्रस्ट केलें ना. कारण कित्याक की म्हणून जाल्यार आमगेले गांवची लोकांक आनीक आमगेले सगळे मेंबराक कळू की हेजेन कितें जाता काय जाता आनी कोण जाय तेमकां म्हणून घेवन हांवें वेट केलो. जर गांवची लोकां बी कळ्ळे आनी आमगेले पंचायत सदस्या बी कळ्ळे की कोण जाय तेमकां म्हणून तेमी ते विचार करून हे निर्णय घेतले. आनी ह्या निर्णयाक हांव बी बद्ध जालो. म्हणून हांव तेमकां सगळे गांवत लोकांक आनी पंचायती सदस्या सगळ्याक आभार म्हूण सांगूंक थँक्यू म्हूण सगळे. कित्याक तेमकां म्हाजे असलो तेमकां एक जायी म्हणजे तेमी जागरण जातकीर हांवें स्टेप घेतले. बेकायदेशीर गोंय सोऱ्याची येरादारी लाखांनी रुपयाचो माल जप्त. कारवार
बेकायदेशीर गोंय सोऱ्याची येरादारी जाता या माहितीच्या आधाराचेर पोलिसांनी धाड घातली. बेकायदेशीर रितीन गोंयचो सोरो तस्करी करता आसतना धाड घालपी पोलिसान सोरो जप्त केलो जाल्यार आरोपी पळून गेलो. कारवार तालुक्याच्या सदाशिवगडांतल्या देवबाग क्रॉसा लागीं खचित माहितीच्या आधाराचेर तपासणी करताना गोंय राज्यांत नोंदणी केल्ली हुंडई व्हॅन कार थांबोवन ड्रायव्हर गाडी सोडून पळून गेलो. 1.5 लाख रुपये किमतीच्या 27 पॉलिथीन बॅगात 770 लिटर सोऱ्या बाटली मेळ्ळी. ही कार पोलिसांनी जप्त करून कर्नाटक अबकारी कायद्यासकल चित्ताकूल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. आरोपी सोदपा खातीर पोलिसांनी सापळो घातला. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. अरण्य हक्क संघर्ष समिती 32व्या वर्षात पदार्पण. सरकारले लक्ष वेधसाठी लोटांगण सेवा. शिरसी. कारवार जिल्ह्याच्या शिरसीत अरण्य हक्क संघर्ष समितीचे अध्यक्ष श्री रवींद्र नाईक हेमी शिरसीच्या मारिकांबा कल्याण मंडपात 32व्या वर्षाच्या पदार्पण कार्यक्रमात जिल्हास्तरीय अरण्यवासी सरकारला विरोधी नीतीची जनजागृती विषयाचेर जन आंदोलन करसाठी सप्रमुख मागणीचो निर्णय केलो. पावसाळी विधानसभा अधिवेशनात अरण्यवासी आल्यातर्फेन सर्वोच्च न्यायालयात अर्ज दिवचो निर्णय केलो. 32व्या वर्षाच्या या संघर्ष आंदोलनाचे सरकाराक जागृती जाऊ जाय म्हण या उद्देशान विशिष्ट सांस्कृतिक वाद्य ढोल नृत्य अशा उत्साहान भिरी पावसात लोटांगण व्रत करून सरकारले लक्ष वेधले. रवींद्र नाईक हेमगिऱ्या नेतृत्वात शिरसी श्री मारिकांबा देवळासमोर ही लोटांगण सेवा केली. या कार्यक्रमात खूप मोठ्या प्रमाणात जनसागर जमिलो. तसेच विविध तालुक्याचे मुखंड हजर आशिले. ಎಲ್ಲ ದಾಖಲೆ ಸಂಗ್ರಹ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಸಹಿತ ನಮ್ಮ ವಾದ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಒಂದು ಮಂಡನೆ ಸಿಕ್ಕಿರುವುದು. ಸುಪ್ರೀಂ ಕೋರ್ಟ್ ಇಲ್ಲಿಂದ ಹಳ್ಳಿಯಿಂದ ಡೆಲ್ಲಿವರೆಗೂ ನಾವು ಹೋರಾಟವನ್ನು ಮಾಡಿ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ನಿಂತಿದ್ದೇವೆ. कारवारच्या कडलसिरी संघटनेमार्फत आयोजित केलेल्या सेल्फी विथ तिरंगा स्पर्धेत विजेत्याक बक्षीस वितरण. कारवार.
कारवारच्या कडलश्री युवा संघटनेच्या 75व्या स्वातंत्र्योत्सवाच्या अमृत महोत्सवानिमित्तान आयोजित केलेल्या सेल्फी विथ तिरंगा स्पर्धेत विजयी झालेल्या कारवार नेहरू युवा केंद्राच्या कार्यालयात नगद बक्षीस आणि प्रमाणपत्र वितरण केले. कडलश्री या संघटनेन आपल्या नोंदणीकृत इंस्टाग्राम पेजवर ही स्पर्धा आयोजित केली. या स्पर्धेत परराज्य आणि विदेशातल्यान बी भाग घेऊन देशाभिमान जागृत केलो. या स्पर्धेत पहिले स्थान रक्षा नाईक अंकोला, दुसरे स्थान ईशा गांवकर कारवार, तिसरे स्थान श्रीवाणी नाईक कारवार. हेमका नेहरू युवा केंद्राचे जिल्हा युवा अधिकारी यशवंत यादव हेमी बक्षीस वितरण केले. या वेळार नेहरू युवा केंद्राचे लेखाधिकारी मीरा नाईक, कडलश्री युवा संघटनेचे अध्यक्ष प्रकाश बोवी, प्रधान कार्यदर्शी प्रज्वल शेठ, खजांची शिवम नाईक, सदस्य नोएल कोयलो आणि इतर हजर आशिले. है गवर्नमेंट एक ऑटोनोमस बॉडी है जो यूथ के लिए काम कर रहा है. अभी देखा होगा अभी एक इवेंट भी चल रहा है युवा उत्सव करके, उसमें भी पार्टिसिपेट कीजिए. और आपके इस कंपटीशन के लिए पार्टिसिपेट करने के लिए क्लब के द्वारा NIT के द्वारा हम बहुत आभारी है. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. प्रतीक्षा दानगिरी ही गेल्या प्रयोगाची रात्री पातळीचेर निवड. जोयडा केंद्र सरकारच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत इन्स्पायर पुरस्कारा खातीर जोडा तालुक्यातल्या गुंद हायस्कूलची विद्यार्थिनी प्रतीक्षा दानगिरी ही गेल्या प्रयोगाची राष्ट्रीय पातळीचेर निवड जाला. वैज्ञानिक दृष्टिकोनाक वाव दिवचेसाठी आणि उत्कृष्ट शास्त्र निर्मितीसाठी अशी निवड ही पहिली पायरी मानतात. जोडा तालुक्यातली प्रतीक्षा दानगिरी ही गेली निवड जाल्ल्यान शाळेच्या विद्यार्थिनीचे सगळीकडे कौतुक जाती आसा. ನಮಸ್ಕಾರ, ನನ್ನ ಹೆಸರು ಪ್ರತೀಕ್ಷಾ ರಾಮಚಂದ್ರ ದಾನಗಿರಿ. ನಾನು ಓದುತ್ತಿರುವಂತಹ ಶಾಲೆ ಹೆಸರು ಸರ್ಕಾರಿ ಪ್ರೌಢಶಾಲೆ ಗುಂದ, ತಾಲೂಕು ಜೋಯಿಡಾ, ಶೈಕ್ಷಣಿಕ ಜಿಲ್ಲೆ ಸಿರಸಿ, ಉತ್ತರ ಕನ್ನಡ. ಗ್ರೀನ್ ಅರ್ತ್, ಕ್ಲೀನ್ ಅರ್ತ್. ನಾವು ಪರಿಸರವನ್ನು ರಕ್ಷಿಸಿದರೆ ಪರಿಸರ ನಮ್ಮನ್ನು ರಕ್ಷಿಸುತ್ತದೆ. ಇನ್ಸ್ಪೈರ್ ಅವಾರ್ಡ್ ಮಾನಕ 2020-21ನೇ ಸಾಲಿನ ನನ್ನ ಮಾಡೆಲ್ನ ಹೆಸರು ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಮಿಡ್ ಡೇ ಮೀಲ್ಸ್ ಹೇಗೆ ನಾವು ಆಟೋಮೆಟಿಕ್ ಆಗಿ ಬಳಸಬಹುದು ಅನ್ನುವಂಥ ಯಂತ್ರವನ್ನು ನಾನು ಇಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಬಳಸಿರುವಂತಹ ಸಾಮಗ್ರಿಗಳು 220 ವೋಲ್ಟ್ AC, ಹಾಗೆಯೇ ಅದನ್ನು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಸ್ಟೆಪ್ ಡೌನ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಫಾರ್ಮರ್ನ 2 ಬಳಸಿದ್ದೇವೆ. ಇದು ರೆಕ್ಟಿಫೈಯರ್ಸ್, ಹಾಗೆಯೇ ಇದು ಫಿಲ್ಟರ್, ಇದು ರೆಗ್ಯುಲೇಟರ್ಸು, ಆಮೇಲೆ ಇದನ್ನು ರಿಲೇ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಇದು IC, ನಾವಿಲ್ಲಿ ಪ್ರೋಗ್ರಾಮನ್ನು ಫೀಡ್ ಮಾಡಿರ್ತೇವೆ. ಇದರಿಂದ ನಾವು ಏನು ಫೀಡ್ ಮಾಡ್ತೇವೆ ಅಂದರೆ ಇದರಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಅಮೌಂಟ್ ಆಫ್ ರೈಸ್ ಹಾಗೆ ಸಾಂಬಾರು ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ಈ IC ನಾವು ಪ್ರೋಗ್ರಾಮನ್ನು ಫೀಡ್ ಮಾಡಿರ್ತೇವೆ. ಇಲ್ಲಿ ಹಾಗೆ ನಾವು ಫೋಮ್ ಶೀಟಿಂದ 2 ಯಂತ್ರಗಳ ಥರ ಒಂದು ರೈಸ್ ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ಹಾಗೆಯೇ ಸಾಂಬಾರ್ ಡಿಸ್ಚಾರ್ಜ್ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ 2 उपकरणವನ್ನು ಬಳಸಿದ್ದೇವೆ. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.